सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। जगदीश धनखड़ होयतन एनडीए के उपराष्ट्रपति उम्मीदवार, अभी उहत पश्चिम बंगाल के राज्यपाल। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी बुंदेलखंड एक्सप्रेस वे के उद्घाटन करैत कहलका कि देश के रेवड़ी संस्कृति ठीक न हे, ई खत्म होवे के चाही। आजादी के अमृत महोत्सव के तहत 8 अगस्त से 15 अगस्त तक हर घर पर तिरंगा फहरावल जाए। संसद के मानसून सत्र कल से शुरू होयत, 24 गो बिल पेश कयल जाए। बैजनाथ धाम में तीसरका दिन 76,000 कवरिया बाबा बैजनाथ पर चढ़ैलन जल। देश में कोरोना संक्रमित के संख्या 24 घंटा में 20,044 तक पहुंच गया। 56 आदमी के मौत के भी है खबर। बिहार के दूगो आईपीएस अमित लोढ़ा और आदित्य कुमार पर शो कॉज पूछल गए है। उत्तर प्रदेश के लुलु मॉल में हनुमान चालीसा पढ़े के लेके 20 आदमी के पुलिस गिरफ्तार कर ले। बिहार के 800 मेगावाट बिजली कम भेटा रहा है, जेकरा चलते गांव में आजकल बिजली काटल जाइत है। मोतिहारी से 8 लाख के जाली नोट और हथियार के साथे 4 गो आदमी के पुलिस गिरफ्तार कैल। पश्चिम बंगाल के लौरिया स्थित बैंक ऑफ बड़ौदा से 15 लाख रुपया के लूट हो गया। रूस यूक्रेन के बीच लड़ाई अभियो जारी है। अमेरिका में एगो ड्रोन लगतरिये 26 दिन तक उड़ान भरल। चीन में बाढ़ से जिंदगी अस्त व्यस्त है। श्रीलंका में राष्ट्रपति पद के दौड़ में विक्रमा सिंधे और प्रेम दासा के अलावे 2 आदमी आउ है। अमेरिका में 21 गो वाहन अपने में टकरा गए, जकरा में 6 आदमी के है मौत के खबर। गया शहर के केपी रोड से हटावल गए अतिक्रमण। गया जी में सामान्य से ई बच्छर 72% कम पानी बरसल है। वजीरगंज प्रखंड के उत्क्रमित मध्य विद्यालय मुर्गिया चक परिसर के बाहर एगो बम विस्फोट होयल, जेकरा में 2 आदमी घायल हो गलन। बम के आवाज इतना तेज हल कि 4 गो लइकन बेहोश हो गए। गुरुआ में उत्पाद विभाग पकड़ल 276 बोतल विदेशी दारू। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में मनावल गेल काव्य संध्या 412, जकर अध्यक्षता सभापति सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन अरविंद कुमार कैलका। और अब कुछ खेल के समाचार। इंग्लैंड के साथे तीसरका वनडे मैच मैनचेस्टर में आज। लंबी कूद के फाइनल में भारत के मुरली शंकर बनौलन जगह। सिंगापुर ओपन के फाइनल में पहुंचलन पीवी सिंधु। आओ महाबलीपुरम शहर पर चढ़ल शतरंज के रंग और शतरंज के बुखार। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि 20-21 के हो सका है बिहार में नीमन बारिश। चली चली अपने सभे के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।